राजेश काका। हाव। हवाल आपण मोठ्याडी आणि मासी सुंदर भजन बोलन चलेगी। एक नंबर बोले। बरोबर छ? हाव। आपण तो आता कनपासच फर्रेचा, पण वो ई पूर्ण राष्ट्रेम फर्री छ। करणच वंदूर कंती आपण लेन आयचा नी। ले सारू आयचा रू केना की बेटा तो दुचुक लागो, तू फक्त बोलतो जो। काय देईनी तार मोठ्याडी। हा? हेडी। दकोनी? हेट। वा वा, दस, काय दिनी तो ना? नेमका तो तीन वावडी वळख वताईचू। अरे होडी। रजत मसत। गावडी कच वो कचा। हा। प्रश्न आपण देरेचा ना, आपण गावडी फुसरीच। हा। अरे 10 गावडी जर विय। हा। उदाहरण 30 गावडी पकड। 30 गावडी तीन वावडी पर। तीन वावडी 10-10 बेसगी महाराज। हा। बरोबर छ? हा, पाच झाड वेगे। 30 गावडी समजा पाच झाडे बसार होतम। सारखी। मग 5 सक 30। हा। छो छो बेसगी महाराज। हा। वो 30 गावडी आप तम सात आंगणाम बसारो बेसत। सात आंगणा माई, आंगणा माई जायचे आहे हो। की मग घाल रीची तू? हा, हा। हानू फर्रीची काय तू? आता अन बेस मार उड्या गाब। कोणी चार राष्ट्र फर्रीच मार मोठ्याडी। तार काका लार मत लाग कच, येर लार लाग तार मोठ्याडी लार। कोणी कोणी सुंदर सर। वा। हा? लीलाबाई करन के तो वेळ लागच। वेळ लागच। 50 मार दिनी कच। हा? 50 मारेर बाद में अतरा करंट हो ना। हा? कोणी कोणी छ, तडप छ, तडप छ। भजन्या तडप छ। वा। हा? एक नंबर। सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। करताणी भजन को आपणो। नानक्या सो धणी और भली मोर धणी रे धणी ना दे। नानक्या सो माटी और भली मोर। ए नानक्या सो धणी और भली मोर धणी रे धणी ना देनी। नानक्या सो धणी और भली मोर धणी। हो। नानक्या सो धणी और भली मोट धणी। अन धणीन देनी बाटी पाणी। तार मासी ती मोट रहू। सांभळ मारी याडियो, मासीयो, फुफियो, तम पण मार आपशे मारचो कोईतरी। हा। सांभळो। हा। म कोनी केरो। हा। माझा बळे नाय बोलत। सखा भगवंत वाचा त्याची. मार मनेती कोनी केरो। हा, हा। बरोबर छ? हा, हा। नानक्या सो धणी और भली मोट धणी। अन धणीन देनी बाटी पाणी। धणीन बाटी पाणी देनी। अन तार बाटी पाणी ती मन गरज ही छेनी। हा। चाये नी। बरोबर छ? हा, हा। ईच कोनी? तार बाटी चायनी, तार पाणी चायनी मना। दी बेटारी एकली दयारी। ए दोई बेटा मा एक जलाई बोडी, एक जलाई बोडी। बोल, बोल। पण वेगो काई? दोई रोवे वारा चाल नाळी नाळी रे। ए नानक्या सो धणी और भली मोट। हो। काका। हा। हबल आपणो महाराज को। हा। एवढती एक कोणसो ट्रक आयो तो कसे, ट्रक को का एसटी को काहीतरी? हा, काहीतरी को। एवढती एक एसटी आई के लागो। हा। एवढी जारी के लागो। हा, हा। आणि एवढती एसटी आरी ऊपर कुत्रा भुको के लागो। भुको, भुको। अरे कुत्रा आवडा तो निर्मळ प्राणी कोणसी छे? अरे कुत्राचं करणच आपण शान छ। तमेन मालम छ? हा। तम जन काही घर रोनी? हा। पूर्ण घर जो तम कुत्रा भरोसे छोड दो। हा, हा। अरे बाटीर वोल्डी मेल दो, बाटीर वोल्डी में कनाई मुंडी कोनी नाखू। बाल बच्चान पर कर रेच, कतरान वर कर रेच। वो कुत्रा काई पागल छे काई वो गाडी पे चढे वाळो? वो पागल छे काई बिस्किट खराय वाळो? पागल छे काई कुत्रा वो? बाल बच्चान दूर कर रेच। हा? साबणेती आंघोळी करा रेच। साबणेती आंघोळी करायचो वो कुत्रान। हवा रे हवा। जा दे ओवडी मत जो। हिशोबेती म्हणू लागच। तार मोठ्याडी सामुज जो तार। नानक्या सो धणी और भली मोट। तसे खामण कुचू आजी। नानक्या सो धणी और भली मोट। हो, दी बेटा छ। हा। दी बेटा छ। हा, हा। आणि ओ माई? हा, हा। बोडी कतरी छ? कतरी? एकच बोडी छ। एकच बोडी लामेली छ। हा, दी बेटार वच एक बोडी। दी बेटार वच? एक बोडी। एक बोडी छ। हा, हा, हा। पण घरे माई धिंगाणो वेज वाळो छ। अरे हा, हा। दी बेटान दी तरी लाईन चावळ। हा, एकच लाई, एकच लाई। हा? वा रे वा। वो ई बोडी ना एकच पोतो, एकच पोतो। बोल। ए, ओ ई बोडी ना एकच पोतो, एकच पोती। बोल भाई बोल। असो नातो म देखो कोनी कदी, दिखाये कोनी कदी। ए वंदुरो व्यवहार चाल नाळी नाळी। ए सागे बाईन ऊ कर लिदी धणी। हो, हो। माशियो बेसोनी, बेसोनी का जारी छो? हावा। हा, हावा। हा, हा। बरोबर छ? हा, हा। सगे भाईन धणी कर लिदी कस? वो दादीने एकच पोती न एकच पोतो। एकच पोतो न एकच पोती। हा। बरोबर छ? आणि सगे भाईन कर लिदी धणी। सगे भाईन धणी किदीच कस? भाव भक्तीर वाया लगाय जानी। भाव भक्तीर वाया जमेनी। जमेनी। भाव भक्ती छोडन ताणी वाया लगा। बरोबर छ? हा। भाव भक्ती छोडेर नंतर, हा, वाया लगायर छ। हीच कोनी? हा। ए 18 गाडी ओ आई वायान। ए चार चालक चलाय गाडीन। ए पोती रे वायान पाच सवासणी। ए धणीन देनी बाटी। ए नानक्या सो। हो, हो। पच? हा, हा। ओर वायान कतरा आयच? हा, 18 गाडी। 18 गाडी आयच। हा, 18 गाडी। 18 गाडी ओराड आयच। हा, चार चालक वो गाडीन चलाय। 18 गाडी चार लोक बेटेच कस? हा वर, चार चालक चला मेलेच, ड्रायव्हर चार छ। फक्त चारच छ। हा वर। हा? हा, हा। पण चार चालक केन किया भा? केन किया? हा? हा। ऊच कोनी? हा वर। ए 21 लोक बेटे जेवणेन। ए चार चार पाटर दिने ओंधून। ए 16 गिलासेमा भर दिने पाणी रे। ए नानक्या सो धणी ओर भली मोठ। वारे पवार। हो। येन कच चव्हाण। हा, येन कच चव्हाण। हबाल मार मासी केरी पोतो छ काय, पण हा, पवार छ क लागो, पवार। पवार छ, पण परिचय देदन तारो काई छ जको। हा? हा, हा। सांभळ का तार मासीन परिचय। सांभळ मासी मार परिचय। हा वा। म भजन बोलेवाळो। ज्ञानेश्वर महाराज चव्हाण। नांदुरा। हा। बरोबर छ? हा, ई जिलकरी नगारा वजावाळो। मारो सगो भाई। दिनेश चव्हाण। बरोबर छ? हा। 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 टवकारा देवाळो। हा, कुण छ तार काका? मारो काका। सगो काका। बरोबर। हा, चव्हाण। आणि एवढती आपण भाडेती लायचं। भाडेत कोण रे? जमाईच आपण हनुमत कर। हा, रोस्टर पवारे निकळ जाय करन वन रकाड मेले आम्ही। एकांदी रोस्टर जावो गो पवारे। एक चावच मुंडो लगाय। चावच रे, चावच। हा? चावच। करतानी केरच। हा, हा। एक भजन को आपणो। हा। रामेती रावण मोठो छ रे। हले। हले। ए रामेती रावण मोठो छ रे। ए रामेती रावण मोठो छ रे। ए रामेती रावण मोठो छ रे। हो। बोलणं कोनी जास्त। हा, हा। हिशोबेती चालणू। हा, बरं। जमेनी। हा, हा। हा? हा। रामेती रावण मोठो छ रे। हा, दर्शक वातेती बटो छ। बटो लाग जाव छ। दर्शक वातेती बटो लगा लीदो। दर्शक वातेती बटो लाग जाव छ। हा, न तो होना आपण हुड्या काही कोनी ले रे ते। हा? हा, हा। आपण तो बोल रे तेच कोनी। हा। ओवडी आपण घेतेच कोनी। वा रे वा वा। आपण सरळ चाल रे ते। हा, हा। आणि कुत्रा का लागो। आपल्याला कुत्रा दर्जा त्याचं काही। जाय, छोड पिचो, आपणेती मोठो छ। येन वाटरोच बारक्यासोच काही को। आर विचू कतराई बारक्यारो दनको सारखोच रच। हा। रावण्याती रावण मोठो। ए रामेती रावण मोठो छ रे। हो। बरोबर छ काका? आर विचू कतराई बारक्यारो। हा, दनको सारखो रच। हा? हा। केनी नानक्या मोठो न समजणू। ओवडी मत जो तार मा, येन मोठ्याडीन पुसनी काय पुछेर छ? कोनी आपल्यान कुत्रा को करतानी केर। हा, जाय दे, छोड दे पिचो। हा? आपणेन कोनी को। आपणेन को कोनी? हा। बरोबर छ? वा रे वा। आपण मोठ्याडी की आपणेन? हा, हा। सुंदर बोली यू। बोली रा। काई की यू? काई की? के लागो गावडी। हा, हा। वो तीन वावडी छ के लागो। हा, वा। रज तमस सत। हा, हा। अब आंग के लागो, एक फेरी मधून बोलले द। हा, नंतर बोलूचू। नंतर ऊ केवाळ छे कच। हा, हा? वा रे वा। पण देख आप काई कच जो। काई जरा? हा? हा, हा। एक गावडी देखे जो काई रे गावडी रणेमा। ए गावडी देखे जो काई रे। हो, एक गावडी देखे जो काई रे। गावडी रणेम छ। गावडी रणेमाई छ। हा। गावडी रणेमाई मैदानेम आवगी छ। गावडी अब युद्धेम छ। गावडी युद्धेम आवगी छ महाराज। हा, वो गावडीन देखन काढेर छ। वो गावडीन देखन काढेर छ। हा, ये, ये। एक गावडी देखे जो काई रे। ए गावडी देखे जो काई रे। ए ओ गावडीन 22 टांग। 22 टांग के मेले छ। ए रणेरे माई चाला से रे आंग। ऊ गावडी दिकाई जा काई रे गावडी। ए गावडी देखे जो काई रे। हो, बरोबर छ काका? हावा। ए गावडी देखे जो काई रे। गावडी रणेम छ। बरोबर छ? हावा। ओ गावडीन जको 22 टांग छ कच? 22 टांगेर गावडी, 22 टांगेर गावडी। नी अडियो। हा। चाले दो। गावडीन टांग कतरी रच? चार टांग रच। पण म 22 केरोचू। हा, तू अब थेसान कररोची। म मार मनेती कोनी केरो। हा, हा। माझ्या बळे नाही बोलत। सखा भगवंत। ए वो गावडीन 22 टांग। ए रणेरे माई चाल आंग आंग। ऊ गावडी दिकाई काई रे गावडी। ए गावडी देखे जो काई रे। हो। ओ गावडीन 22 के लागो। हा, टांग छ। टांग छ। हा, हा। अन वो गावडी रणेमा शेर आंग चालरी छ। रणेम चालरी, रणेमा। हा? हा, बरं। आता लबाड बोलिया तो? हा, ये, ई वातो तार मासीच केदच। मार मासी केदच। नानो। मार मासी हुशार छ। हा। हा? वात कस वेरी छ? हा। वात जरा वेगळी वेगी। वेगी, वेगी। हा। हा। तार मोट्याडीन तार मासी आई ती चांदणी माई कोणा। हा, नांदुरान। हा। हा। जना कवळा वाळो डोकरा आमेलो तो। हा। जना सगाई करगो सरे। वात आबेलो घानो रडी रडी यारी छ। ए ओ गावडीन सात छ मुंडी। बोल। ए मुंडीरे ऊपर फडकच झेंडी। ओ गावडीन लाव जो काई रे गावडी। ए गावडी दिकाई काई रे। हो। काका, 22 टांग छ गावडीन। 22 टांगेर गावडी। आणि मुंडी कतरी छ? कतरी गो? पाच मुंडी। सात मुंडी गो। सात, सात। हा, सात मुंडी। एक, दी, तीन, चार, पाच कोनी, सात मुंडी छ। सात मुंडीर गावडी। सात मुंडीर गावडी छ। आणि 22 टांगेर गावडी। 22 टांगेर गावडी आणि सात मुंडीरी छ। वा, वा। बरोबर छ? येन देखन काढेर छ। येन देखन काढेर छ। ए गावडीन पूछडी पाच। ए ई गावडी ए राळ मनाच। ई गावडी देखे जो काई रे गावडी। ए पवार। हो। असं वाघ पोसणू लागच। हा, बरं। हा? हा, हा। शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी. कोण ई मनक्या आचोच। आचोच रे। बरोबर छ। तू काई केदीस, मार जमाई छ। हा, गोस्ता वाळोच। आचोच। एक एक शब्द धासन आवच रे। हा, हा, हा। प्रेम छ प्रेम। हा, हा। देख गावडी, गावडी। हा, गावडी रे। पुछडी कतरी? पाच पुछडी छ। पाच पुछडी छ। हा, हा। टांग 22 छ। हा, सात मुंडी छ। आणि सात मुंडी छ। आजी काई छ गावडीन? ईच छेनी। हा, हा। अतराच कोनी। अरे बाबा। ए वो गावडीन 14 छ कान। ए ओरे भरोसे विसवेरी शान। बोल, बोल। ऊ गावडी आवाज काई रे गावडी। ए गावडी देखे जो काई रे। जेव्हा बोंबीचा देठ तुटे, तेव्हा सखा विठ्ठल भेटे। आदर आदर कुकाई मळी अशोक भिया। देख मन जना पिसा दे मेलो मन कळो को। हाव। ई मारो अशोक भिया। बरोबर सर। ई नांदुराव मारो अशोक भिया, मार फुफीरो। मार सगी फुफीरो छोरा। हा। अशोक मोतीराम राठोड, राहणार नांदुरा। ये हमारो संत सेवालाल महाराज नेहमी पुजारी बिचारो रामपुरे उठतानी संत सेवालाल महाराज दर्शन करे शिवाय रेनी माटी। ओर सामू आपणे भजनी मंडळीने 11 रुपया पारितोषिक, धन्यवाद, धन्यवाद। रोज बरोबर। हा। हमारो शंकर राठोड साहेब सरपंच। हा, हा, तमारो हा, मित्र। सामुती 51 रुपया बहुमान आयच। हा, हा। चालू कार्यक्रम सुरुवात। हो, गावडी 14 कान छ, 14। 14 कान छ रा। 14 कान छ कच। हा, बरा। 20 टांग छ कच। हा, हा, 22। 22। रेंजेम बोल। हा, सात आजी। हा, हा, हा। सात मुंडी। आणि पाच पुचडी। पाच पुचडी छ। हा, आजी काई केमेलच गावडीना। आसो खेळ वेमेलो छ। हा, बरा। ई छनी। हा, हा। ए, ई गावडी छ बनासिंगेरी। बोल भाई बोल। ए लढाई करेन तयार वेरी। केरो चव्हाण वाड खोटा छाई रे गावडी। ए गावडी देखे छो काई रे। ओ हो। करतानी केरच काका। हा। गावडी काई सोपा छेई रे। नानू। हा। आप तार मोट्याडी आवच। हा। आणि महाभारतेम धासच। हा। तार मोट्याडीन केस महाभारतेम लाभेनी तोन करन ताणी। हा। हा, ववडीर मत क करन केस वना। हा। हा, एवढी देख क वरपर। जन केरी, जन तू केरो ती, केरी तिनी। हा। तम कतराई के लागो तपासे। तपासे। तरी तमेन लाभेवाळ छेई के लागो। लाभेनी, लाभेनी के लागो। बरोबर छ। आर वन तो जन देखन काढली दी आपण बेडे बेसन आई जको। हा? हा? बरोबर छ। छोरी शिकरे बेटी वेरी जान वन कुण पुराय पाणी लानी भजनच छ आपणो। ई भजनच छ। आणि ऊ भजन तार मोट्याडी बोल री छ। बरोबर छ। हा, हा। ऊ जको मोट्याडी केरी छ। हा। ऊ जे छोरी छ। हा, हा। नी पवार साहेब। हा। ऊ मोट्याडी किया हबाल। हा। ऊ जे छोरी छ के लागो। हावनी। शिकरे परती आरी छ, शिकरे परती। आरी छ। आणि बेडो बेडो पाणी लारी छ। हावा। आणि वन के लागो समुद्र कमी पड रे छ। समुद्र कमी पड रे छ। कमी पड रे छ। हा। करतानी भजन को, एक बाई the काई छ काई रे पाच पती। ए बाई the काई काई रे। एक बाई the काई काई रे पाच पती। ए बाई the काई काई रे। हो। एक बाई the काई काई रे। पाच पतीर बीर। पाच पतीर बीर छ। अब द्रुपदा केदच। द्रुपदा सामू जायेर छेनी। हा, द्रुपदा केर छेनी, वन छोडन का? द्रुपदा? हा, हा, हा। अरे केदच मार मोट्याडी। केदच? हा, हुशार। अरे काईच केनी। कच, कच, कच। वन मालम छेनी काई आता खंबीर छ जको। हा, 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 हा। कच, कच। वो देख आप किम धासच। हा? हा, काई जमिनी। ए वोई बाईना 10 छोरा। ए आपणी याडीरी वाटणी करा। अब लढाई करो छो काई रे। ए बाई दिसाई काई रे। हो, ओ बाईन। हा। आपण जर किया द्रुपदा, हा। तो द्रुपदान सच्यावर छेनी। छेनी, 10 छेनी होना छो। 10 छेनी होना। छेनी, छेनी। बरोबर छ? पण द्रुपदा छोडन बोल। द्रुपदा छोडतानी। हा, हा। बोले रो। बोलच पण। हा, बोलच। हा। बता दे सर। कच, कच। चालेल। चार राष्ट्र फर्रीस वाग। हा, बरं, हा, बरं। ईच कोनी। हा, हा, हा। ए 10 बेटारी 10 सास। ए 10 बेटारी बोडी छ 10। ए जटानी दरवाणी मावे लागो नास। अब घर फोडो छो काई ए। ए बाई दिसाई छ काई रे। हो, बरोबर काका? हा। 10 बेटारी बोडी 10। बोडी 10। जटानी दरवाणी वे लागो नास। बरोबर छ। जते लगत 10 भाई वेते घरे, मोते लगत डंको कोनी लागो घरे ना। एक थाळीम खादे। खादे, खादे। बरोबर छ। पण ये 12, 10 घरे 10 आवगी नी। हा। ये अशीच व्यक्ती हो। कोण कोण? ये अशीच बिचारी। हा। ये चराचरी वास करेवाळी येच छ। वो कोनी रे? हा। अशी व्यक्ती हो। कोनी रे? हा? वय आची छ बिचारी। वय आची छ का? आची छ, आची छ। हा, हा, हा। हा? हा, हा। खूप आची छ। वा रे वा। वंदूर सरीक तो बाई छेनी रे। छेनी रे, छेनी। सामकी याडी सुंदर असो भजन बोली हवालो। बोली, एक नंबर बोली। एको काय महाराज? हा, कडवो बोलो। एक बाई दिसाई काय रे? ए बाई दिसाई काय रे? ए पाच बेटा माया बोडी। ए पाच मरेगी दी जना सोडी। जरा विचार करो छो काई रे? ए बाई दिसाई काई रे? हो, हो, सेवालाल महाराज की जय। हुई सेवा तमार।